गांव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज के वीडियो ऐसे है कि कोई काम धाम वाला ब्लॉग ना है। आज छोटे छोटे कलाकार मन के कलाकारी दिखाए के जो है ये वीडियो हरे। मैं आ हूँ ग्राम बिरेझर, दुर्ग जिला, अंजोरा के पास वाला में। अब मैं आवत आवत देखे यार, लड़का मन जो है, अब देखो का आप मन ला सीधा दिखा देता हूँ ओकर जाके। वीडियो पूरा देखो, अगर अच्छा लगी तो एक संगी संगवारी मन तक शेयर जरूर करो कि बचपन में हमर मन के दिन रहा है बाजा बजाए वाला। जब स्कूल में भी बैठे रहना पीछे में, तो बाजा बजे के मारे हमर मन के मारे मैडम मन स्कूल वाला जो है परेशान रहे। कोई भी धुन ला लेते हैं ना, चार झक जो है बाजा बजाए ला लग जा। फाइनली मैं यहाँ आ गया हूँ और ये जगह में जो है ये लड़का मन जो है बजात हवे, तो गोठ बात करते हैं, रील वगैरह बनाते हैं, लोगन तक जो है इकर मन के कला ला जो है पहुँचाए की कोशिश करते हैं। छोटू भाई, क्या मचान बनाओ यार, कब के बनाओ एला? अभी अभी के। चल तो एक है ना, एकदम तुहर मन के मन पसंदीदा गाना बजाओ, गा के बजाओ लेकिन, ठीक है? चल गा पहली, स्टार्ट। हाँ, चलना, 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 चल। भाई, मैं दोहा पारा दो। ए, मैं दोहा पारा दो ना। अरसी फूले घमाघम भैया, मुनगा फूले सफेद रे। बालकपन में केंवरा बधे, जवानी में होगे भेंट रे। भाई, एक कनिक बस गोठियाक जहूँ, काम वाम करथो, पढ़थो? पढ़थो? त गुटखा उटखा काबर खाथो निपोर, तहूँ मन न करा यार। स्वाद है। लेकिन भाई, कुछ भी कहो यार, अच्छा, स्कूल में जाथो त पीछू में बैठे रहथो? आगू में बैठथो? अरे, त पीछू में बैठ के, भाई सुन ना, पीछू में बैठ के जो बाजा बजाथे, ओकर अलग मजा रथे ना यार। है नहीं? और मैडम मन गारी देथे, नहीं दे? तुहर मन कैसे थी? डिस्टर्ब होथन कि ये? तो एला कतना दिन हो गए छोटे बनाए? एक साल इसने बैठ के बजाथो एकर। लगथो भी एक जगह। त कतना हजार में जाथो? सुन ना छोटू। 5000, इसने 6000। अच्छा, 5000, 6000 स्टार्टिंग है। चल, तुम्हार बाजा ग्रुप के का नाम है, तेला बता यार। संगीत धुमाल। संगीत धुमाल, हाँ। बिरेझर। बिरेझर दुर्ग जिला है नहीं, अंजोरा आथन। अंजोरा, बढ़िया, बढ़िया। अब कौन से, कौन से क्लास पढ़थो भाई, बताना चाहो तो आप मन। मैं पाँचवीं। का नाम है? प्रशांत देशमुख। पाँचवीं, अउ ए आठवीं, मैं नौवीं। अरे तो नाम ला बताना गुरु। हाँ। प्रशांत देशमुख। हाँ, ठीक है। साहित्य बंजारे। कोमल यादव 10वीं। हाँ। साहित्य बंजारे। ठीक है। पाँचवीं। प्रशांत देशमुख 11वीं पढ़थंव भाई। कौन से विषय? आर्ट्स। आर्ट्स विषय? नहीं भाई, एग्रीकल्चर। अरे बाप रे, एग्रीकल्चर। ते छोटू? गोपाल देशमुख। हाँ, ठीक है, नौवीं। नौवीं में। कोई बात नहीं यार, ठीक है। ते छोटू? ते? कक्षा नौवीं। हाँ, का नाम है तेला बताबे? संगीत निषाद। हाँ, ठीक है भाई। तोर संगीत, तोर नाम है संगीत है? हाँ। एकरे नाम में बाजा पार्टी रखे हो का? का बात है यार। सुना, सुना, तो ते हाँ खास आदमी हरस, मतलब इकर है नहीं, मित्र है। अरे भाई, हम लीडर हुए। ते छोटू, तोर का नाम है भाई? लफड़ा मास्टर। नहीं, नाम का है वो? हिमांशु। हिमांशु का? ठाकुर। कौन से क्लास में है ठाकुर? क्या बात है। चल ना, एक बार गाना गा, तन में लॉन्ग वीडियो बना दो यूट्यूब के लिए, ठीक है? हाँ, चल। हाँ, चलो। चलो। अच्छा भाई, एक बात बताओ यार, तुमन ला गिरे के डर एको कनक नहीं लगे? एकदम, एकदम 100% पूरा बंधाए। आप देख सकते हो, ये जमीन से लगभग 20 फुट ऊपर जो है ये लड़का मन मचान बनाए हे। मैं पूरा गर्मी भर ही में रथो तुमन अभी। गर्मी भर ही जगह शिक्षण हो। इस जगह बजाथो, इस जगह, इस जगह माहौल बनाथो। हाँ, यही से। त तुमन ला ये पारा वाला मन गारी नहीं दिया, दोपहर में सूत थे। जैसे ना कोई गाड़ी वाला आथे, हाँ। मतलब हमर गांव बजा दू यार, कहिके कही देथे काज में। अरे। जगह जगह बैठ के। घरों घर पंखा चलथे, त ओकर अच्छा भाई, ए देशमुख, तोर मुड़ी में ना ये दे पूरा ये हा, का कथे, डामर हे गा? देख भाई, लटक जही, आ दे, देख हाथ गोड़ में पूरा डामर हो गई। धोआ दे। अब के बजे ले बजाथो जी? 5 बजे ले। चालू करथन ना, 1 बजे खतम, फिर खाना खा खाथन, हाँ। फिर चालू करथन तो 5 बजे। चल, तो एक काम करो भाई, अमलेश नागेश के, अच्छा, टासक ला फोड़ दे हस। ठीक है, अभी सुन ना, अभी लगू ना तो नवा बना। अमलेश नागेश के एक आध ठक गाना सुनाओ, एक गोरी वाला। चलो, मैं गाना गाऊं। गोरी वो, गोरी वो। लगे, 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 एक गोरी वो। अच्छा भाई, तुम्हार टीम में बस अतनी आदमी हो कि अउ हे? एक, अच्छा। हमर गाँव जी बाजा कमी पड़थे, बजैया कमी नहीं पड़थे। अच्छा, यहाँ बजनिया बहुत है, बाजा कमी है। अच्छा, ठीक है भाई, बहुत अच्छा है। पढ़ाई के साथ तुमन अपन कलाकारी भी जो है दिखात हो। गर्मी छुट्टी लगे ना, पेपर वेपर हो गए भाई। हाँ। रिजल्ट मिल गया ना। हाँ। तो टाइम पास इसने ये मन में लगता ना, ऑर्डर मन में। संगीत, लेकिन ते भले यार थोड़ा सांवला हस, एक नंबर स्मार्ट है, भगवान कसम। देखा था, देखा था, है नहीं? संगीत के स्माइल भी गजब है नहीं? चलो ठीक, एक ठो फोटो हो जाए यार संगीत तुम्हार मन साथ, है? एक बार तो चढ़ गए हों, लेकिन उतरे बर मोर जो है हालत खराब होत हे, इकर मन से गोठ बात करे बर। और ये जो है बहुत जो है ऊपर है, तो मैं हाँ यहाँ से उतर जाता हूँ। और लड़का मन के मेहनत देख के अच्छा लगिस, मतलब अपन टैलेंट ला जो है ये मन ह गाँव में बिखेरत हे, पढ़ाई के साथ जो है ये मन ह अपन कला ला जो है निखारे के कोशिश करत हे। अभी सीखती है ना जी तुम्हार? बहुत अच्छा लगिस भाई। तो अभी 6000 में के हे ले वो बुकिंग? कम से कम 10 बुकिंग। 10 बुकिंग हो चुके हैं, मतलब 60,000 लड़का मन कमा चुके हैं। बहुत अच्छा। बेंजो मास्टर कहाँ है तुम्हार? किराए में बुलाथो? नहीं भाई, बिना बेंजो वाला हरन। अच्छा, बिना बेंजो। अब नेक्स्ट टाइम बेंजो बनाहूँ, मतलब नेक्स्ट टाइम मन बेंजो। अभी बेंजो के ना तैयारी होत हे। बेंजो के जो है तैयारी होत हे बोलत हे। बेंजो कौन बजाही संगीत ते? ता खाड़क हरे भाई। खाड़क ला बुलाबे? बढ़िया, बढ़िया। तो ठीक है, मोर ब्लॉग जो है यहीं तक है। लड़का मन ला देख के मोर लगिस कि ये लोगन तक जो है पहुँचना चाहिए इस टाइप से टैलेंट और इस टाइप से पेड़ बरगद मा मचान बना के बढ़िया है मना अपन कला ला जो है निखारे के कोशिश करत हे। तो छत्तीसगढ़ के माटी मा कलाकार मन के जो है कमी नहीं है। सही बोलो ना? हाँ भाई। चिल्ला दे तो जोर से ये।